ॐ श्रीकुञ्जिकास्तोत्रम्। ॐ शिववाच। शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्। येन मन्त्रप्रभावेण चण्डीजापः शुभो भवेत्। न कवचन्नार्गिलास्तोत्रम् कीलकं न रहस्यकम्। न सूक्तं नापि ध्यानम् च न न्यासो न च वार्चनम्। पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत्। अति गुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम्। गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती। मारणमोहनं वश्यं स्तम्भनोच्चाटनादिकम्। पाठमात्रेण संसिद्धे कुञ्जकास्तोत्रमोत्तमम्। ज्वल जल प्रज्वल प्रज्वल। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डा।